ए बाप बेटी के इतना ना रोहन खराब बा, इतना ना रोहन खराब बा कि भोजपुरी इंडस्ट्री के हमेशा ही टारगेट करत रहता लोग। ठीक बा, ए बाप बेटी के हमेशा कहतनी कि आज जैसे पता चलल हो कि केस हो गई, केकरा केकरा पर केस हो गई, केकरा केकरा पर केस हो गई, तो एक जना उनकर भाई वाले दुकान मीडिया वाला हवन, उनकर भाई हवन, तो उ डलले हैं जब मुड़ी में एक जना के केस नहीं खे। हाथ तेरी रे, जब डालेंगे के मतलब नाम रखो फालना फालना पर मैंने केस करवा दिया आ कर दिया क्या हो। अगर हमरा में गलती होके तो हमरा पर तू केस करता रह, तो हम गलती अगर बोलले हो कि तो हमरा पर केस करबो, तो डायरेक्ट नाम धरो जे भाई फालना पर हम केस कर दनी। तो मुड़ी में केस नहीं खे तो तनी छोट बड़े, तनी लंगड़ के चले ले, एक जना हवन जिन पात्रे पात्रे करके बड़े, ई कौन पहचान देवे वाला है यार। हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री के कचरा सिंह कह सकतनी, जेकर नाम अक्षरा सिंह है। बहुत ज़्यादा विवाद इनका में पवन सिंह में फैलल रहा, जौना के लेके 4-5 जना पर केस कैली है। ठीक बा, उमे वीआईपी विजेंद्र सिंह के नाम रहल। हम आज बात करम भैया कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री के सारा स्टार के ऊपर ही केस कैले बाड़ी। सब स्टार इनका से जौन बा की परेशान बड़े, सारा स्टार के पारा पारी टारगेट कैले बाड़ी, सारा स्टार के पारा पारी अपना जाल में फंसौले बाड़ी। शुरू से हम बताओ तो इनका के भोजपुरी इंडस्ट्री में सबसे पहले इनका भाई पिताजी तो भोजपुरी इंडस्ट्री में काम करता है, तो उनके माना हाथ होत के वजह से रवि किशन जी इनका के अपना फिल्म में काम करवा ले। कोनो फिल्म में कोनो व्यवस्था लगा के ही रवियो किशन के ऊपर केस कर दिले रही। ई तो हमरा आज पता चलल वो वीआईपी विजेंद्र सिंह के मुंह से। ठीक बा, वीडियो देख के। बाकी पवनो सिंह पर केस कैले बड़ी, ज्योति सिंह पर केस कैले बड़ी, नीलकमल सिंह पर केस कैले रही, पूरा इंडस्ट्री जानता। ठीक बा, शिवेश मिश्रा पर केस कैले रही, सारा इंडस्ट्री जानता। ठीक बा, बाकी हमरा खेसारियो भैया के एक बारी टारगेट में ले रही, लेकिन खेसारी भैया ऊपर तनी ऐसा विपक्ष रहे, काहे कि पवन सिंह के संगे जौना बेरा रहत रही अक्षरा सिंह, ओबरा हमार खेसारी भैया एगो गीत गावस कि प्यार में तोरा पिटाइल बानी घर से आ छोड़ी बारात डोली में गोली मार छोड़ी खेसारी पवन संगे चल गइबू ना रहे पाता इतना बदल जइबू। तौना बेरा ई टारगेट कइले रही, लेकिन पावर स्टार पवन सिंह देखा सब आदमी के संग रहबनु तो उ छीछी लेदर करे के तरह के ना कही कबो। अगर ई पावर स्टार पवन सिंह के संग ना रहती तो ओबरा अगर दूसरा के संग रहती तो इनको पर केस कैले रहती गाना के लेके। ठीक बा, लेकिन पवन सिंह कहे छोड़ो, उसका राइटर एगो है पवन पांडे, उसके नाम रखा है वो। तो भाई कम से कम खेसारी भैया अगर आज तारा प्रेम प्रिय तारा खातिर भइल होकस, लेकिन भाई छोड़ले केहू के नहीं कि भोजपुरी इंडस्ट्री में, भोजपुरी इंडस्ट्री के नागिन है। इनकर हाल भैया सही कहे नहीं, जब भाषमास्तु रही ई जेने हाथ रखेली ओने जरावेली। बाकी ये पर भैया से आज हम पूछे जे यहाँ के का विचार बा, यहाँ के तो केस से डरा गल बनी भाई, हमनियों के डर बारे बा। हाथ गोड़ सब का पता का करिए, हाथ गोड़ सब का पता देख, हाथ गोड़ हमनी के सब का पता। अब हमनी के का भाई बुझते बानी। मेन चीज बा कि भोजपुरी इंडस्ट्री को चाहे कोनो इंडस्ट्री को चली उ जेकरा अंदर टैलेंट रही, इनकरा अंदर एक गो टैलेंट बा विवाद करे के अंदर, ओकरा कुछ नहीं के। अब जैसे इनकरा लोग के लागे कि डाउन एथी चलता, पैसा वैसा कम हो गइल बा तो फट दे खींच। अच्छा एगो बात हम इनका से पूछे चाहतनी, सारा लोग पर तू केस कैले बड़ू, लेकिन केसिया तू लड़े लू कि ना, आ कि पैसा लेके बीच में कॉम्प्रोमाइज हो जाला। देखिए हम बता दे, देखिए पवन सिंह पर केस भइल, जब पवन सिंह के साथे इनकर शादी भइल रहे, जाना मेरा हवेली दिया हां नीति करत चली ओ मेरा पवन सिंह के घर देख के सेट कइला। हम नहीं कह ये कॉलर रवि इनकर पोस्ट में लिखल रहे, बोले उ पोस्ट डिलीट कर देबी। हमने रखले बानी तो, हमने कहता आजीवन रखले बानी तो, मेल पर रखले बानी तो ओकरा के उ पोस्ट डिलीट कर देबी, ई घर देख के सेट हो गए। आ ए बेरा अब रवि किशन से जब केस भइल रहे त का जाने उ का देख के सेट कइलन। शिवेश मिश्रा से केस भइल रहा तो उ का जाने भाई का कहू छी 3 लाख रुपया छोड़ दला है। अच्छा 5 लाख रुपया छोड़ दले, 3 लाख रुपया छोड़ला है शिवेश मिश्रा। अब फिर पवन सिंह पर दोबारा केस भइल बा, एगो कहीं नोएडा में घर और लेवे कोई आवे जाए में दिक्कत हो सकता है। ऐसे हम तो ये सोचते नहीं कि वीआईपी विजेंद्र पर काहे केस भइल। वीआईपी विजेंद्र तो सही कहले बड़ा, वीआईपी विजेंद्र भाई से केस भइल बा कि वीआईपी विजेंद्र के नचनिया कहले, वीआईपी विजेंद्र पे से केस भइल बा
देखो पीआईबी विजेंद्र भैया तू मर्दे आके अपना वीडियो में मत कह कि बड़का हवेली बगीचा में आओ ठीक है गंगा जल हवेली पे मत बनाओ। बड़का बगीचा में मत बनाओ ये सब नजर पर चढ़ाता ये नजर पर तार हवेली तार ढेर कमाई होता यही तो उनका नजर पर चढ़ाता तोरो के केस को के वही से केस होता है वही से तोरो से कॉम्प्रोमाइज करके बड़का हवेली लिखवा ली है तो ये तू ही बुझब अब तार तो भैया हंसत रहे तार तो भैया तू गिफ्ट ले जाला तो के ले जाला हमनी के वीडियो देखे नहीं से ठीक बा तो वो बाड़ी तरह घरे तो का होई है बाकी हम बता दी कि केकरा पर केस भइल बा। भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी कहे जाए वाली आज मजाक बन गई बड़ी वो अपना करनी से ऐसे बनल बड़ी कि भाई बात बात में केस बात बात में फौजदारी ना करे के चाहिए भाई देखे के चाहिए अगर हमरा में गलती बा तो भोजपुरी इंडस्ट्री भोजपुरी हमार समाज हो भोजपुरी से हम बानी हम अब हमार बात सुनी ई सब ज्ञान ई सब बात ओकरा अच्छा लागेला जे वो लायक रहेला और छियल इधर करे वाला लोग के समझ में ना आई कि का ज्ञान हो का जौना के बाप कहो कि हमर बेटी कहो अरे छोड़ दी बाकी हम ये कहें जे भी वीडियो देखता केस तार लोग के सही लागता कि गलत लागता कमेंट करके जरूर बताइए लो वीडियो के खूब ज्यादा शेयर देखो ई वीडियो बनाए का मकसद ये रहला नु कि माने भोजपुरी के सब लोग पर लगातार सब लोग पर केस करले बाड़ी हम गिरवा ना दनिया पवन सिंह पर केस रवि किशन पर केस नीलकमल पर सीवीएस मिश्रा पर अगर माना जाओ तो इनका लोग भोजपुरी के पिलर बाबे शुरुए से केस ठीक बा जेकरा साथे गइली ओकरे साथे केस भइल बाकी जितना लोग वीडियो के देखा था खूब ज्यादा शेयर तो असर पवन सिंह पर परल भैया साथी